चल मार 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 गोली ले चिकन ले खत्म कर गोली हेद हेलो कोई बनी आप बोला कोई बनी घोर में आ जाए घोर में औरी राखी बनवाओ ना तो तोरा के मार के मुआ देम तो भैया राजा हम जाते नहीं घरे और भाई हमरे खोजे तो ये जाते काल बने का भइल बा मारत रहला सा कौन मारत रे कौन लागत है रेडियो मर जाए का दे बता रे बता हाथ में राखी बांधत रहला तो ये मुंह ना देखली काजे रे कवन दिन रहला सिया मुंह ना देखो तरला से हो दादा ना देखले का रे ना ओ तो लागता कि रोंडुए मुई रे एकरा हाथ में लकीर नहीं के रोंडुए रह जाई लागता कि बोलवा ठीक हो भाई अरे भाई वो लागत है कि हमार जाने ना ए लागत एकरा के 2 नंबर दवाई दे वहीं के पड़ी जो हम लिया होत नहीं जल्दी ठीक हो भाई बा 2 नंबर के कमाल भाई हमार शादी करा दे जरे गेहूं गड्डी हमार शादी करा दे से भाई करा दे जा भैया हमारा के राखी बांध दिनु तो दोसर कोनो हमरा के तकबो ना करेली सब मिला लेले बट गेहूं गड्डी को भैया हमार शादी करा दे अरे यार राखी बनवावे से पहले लागत एकर शादी कराए के पड़ी ए जो ओकरा घरे धमका डरवा के रख हम लेके आओ तनी जो चल बुला तैयारी करा के लेके आओ तनी सो हां चल भाई एगो काम कर पैसा बारे ना का मिठाई किने के भाई दीदी मिठाई ले बिया राखी बने आइल बिया लोग बाप तुम आ जा दीदी चल चलो भैया तारा करी हमार भाई है ना मर्दाना खेल चल बे कि ना चल मर्दाना खेल चल मर्दाना खेल ई क्या तो तेरे गुड़ खानी रे ई क्या तो चल आ दे चल तो बा चले मुंह आदम सुन जान लीजिए तो हमरा के अपना हिसाब से चलो चलू तो चल होटल होई वाली चलम तो सही बावे चल ये कौन है स्टाइल चल तब के दिए चल मर्दाना के चल ये सब छाके खड़ी भाग यार जो और से चल ठीक बा ये कौन है स्टाइल रे ए लागत असला के देह में जाने नहीं खे हट भैया आगे नहीं से करी और इस साला हम चार भैया मोटर में लो जी हम मेरे यार टुकड़ा से शादी हो या मरे तो लड़का भैया से यार आगे जा हां तू आगे बनो बात भाई ना दे मिठाई थाली से दे बाबा ना ना दे दे हम अपना से दी दे ए भैया ए गंदा भैया ए सुनो ना बीर में जो नहीं बना मेकअप करे ली सोन बुंदुआ तुमको दे दोनों आंखें पकड़ लो के आ सुनो ना उठ लाली भोर ना पड़े जा यार शादी हो जाए नाच मानो चाहिए देखा एक
खेवण पैसा देते नहीं केने रोक दिल बनी एक मिनट रुक ना ज्यादा ना बाइक में भी छोड़ भी क्या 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 हो मिठाई क्या Ayun, sino liya? Sino liya? राखी एकरा के साल भर से परेशान कइले बड़ी से तुम आई ने भैयो पकड़ एकरा के साल भर से परेशान कइले बा ना मैं डागे बांध रख ना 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 बांध रखी ना साल भर से परेशान कइले बन कपार पर और परेशान कर दे और बोल बोल और परेशान कर दे बात बात